छोट दीपटा घन अंधकार को दूर कर पारे छोट छोट बानर माने पथर पकाई बांधी सागर रे बंध बुद्धि विवेक विचार कौशल बल छोट मनीष माने बसी पारती राजा महाराजार आसने छोट पक्षी सागुणा से उड़ी पारे मेघर ऊर्धरे सागुणा मनीष कौन सागुणा गला घोर कड़ी काल पछरे टका बड़ाइले नाल छाड़ी गीता भागवत अन्य ठारे मन केमिति चाली बछचार लागुची उछन भाई लागुची उछन भाई लागुची उछन जुआर शांति नमस्कार नमस्कार नमस्कार। अरे थोड़ी महंती पंख भीतर थी अच्छा हठात चली आसली आपण पाखक नवाक आश्रय। अरे कहीं की थोड़ी शांत ये सप्ताह है मोर परा शनि सप्ताह चली थोड़ी ये देखुना मंदिर को सकाल उठी जाई गली टिके भोग पाइबा हेले कोन हेला को मिलिला नहीं हताशरे फेरी आई थोड़ी रांडी को हताशियाटा नहीं थोड़ी अरे कष्ट पछड़ माटी चित्र प्रतिमा रे देवता न थांती रे अरे सेथि रे किछि मध्य न थाए जे जा अर्पण करे से माने निजे खाई थांती बाकी तू बा पाइबो की परी छत कथा शांत थोड़ी हे देखुना जई मिति सकाळटा पाइछि काउ राबी देछि का बोली कि धाई गली हम रानी मां को बाकू हे थोड़ी हे केमिति कोन करी कि टिके भोग पाइबी हेले कोन हेला को मिलिला भाग्य रे तो नहीं पाइबी का भाग्य अरे निजर भाग्यटा को निजे गढ़िबा पई हेले निजे घर तयारी करिथिबा कारीगरटा परी हेबाकू पड़ी परी तोड़ी अरे कारीगरटा जेपरी ऊपर तळको औ तळु ऊपर को उठे ठीक सही परी जनार्दन हे मते पास करे ये शांति ये कारीगर कोन भाग्य घर गढ़ी पारिला तोड़ी अरे दिन पर रात रात पर दिन आसुची जाउची तीर नाही आसुची जाउची तीर नाही रात पर दिन आसुची जाउची तीर नाही अरे आसुची जाउची तीर नाही प्रजा हेबो राजा रही नहीं के चिरस्थायी रही नहीं के चिरस्थायी पाहाच तलर पथरे सिंदूर लागई भोगई देव शक्ति लागई भोगई देव शक्ति प्रजा सर्वे नुआईन मत आरते करिवे केते भक्ति आरते करिवे केते भक्ति मते पास करे मु मरि जानती ये छोड़ी ये हम कोन सतरे ऊपर को उठी बारिया ना हम चिररे के चंदन सिंदूर लगई के हमको मंडिया मारी नाही शांत नाही छदा बेले सेई पांच तळ पत्थर भलिया पड़ी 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 खाउथिबा खाली कोई छा बाहर नाई तोड़ी नाई अरे जमिति भी होना कहीं के हमको अधिकार करने को पड़िबो अंक देशर राज सिंहासन कहीं कि ना से राजा रेपचंदटा हेउछे गोटाए नंपुरुषक ए तोड़ी अरे ताकू दंडे दंडे बोली बाकी बाकू पड़िबो भिक्षा हमारो भिक्षा ये शांत आपण को तुंड सुतुंड होंदा सुतुंड होंदा ए तोड़ी शांत ये आपण को कथा कोन सत्य हबो आम भाग्य रे पुनी अछि खाइबा को राज भोग कंचा मांस अरे कंचा मांस खाइबा को हेले हमको हेबा को पड़िबो सागुड़ा ओ सागुड़ा परी उड़ीबा को हेबा उठरे अति उठरे ता माने कहवा कथा आपण
ଶାଗୁଣା ମଣିଷ କମ୍ ଶାଗୁଣା ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରି ମୋ ବଂଶକୁ ବଢ଼େଇବାକୁ ଚାହିଁଲେ ଯେବେ ନୁହେଁ जुहार जुहार मणिमा जुहार जुहार अरे सेनापति तुम्हें कह सेनापति मु कौन भीरु दुर्बल ए वंश रखिबा पई अयोग्य अरे तुम्हें कह सेनापति किए कहला को छळा हेटा कहला को रांडी पिला हेटा कहला जे सतरे कोन महाराजा मोर नपुंसक नाही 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 छारू गोटे नारी शक्ति रे ध्वंस करदेवी मोर सुनार भविष्य नाई मो मध्य देखाई देबाकू चाहे पुरुषोत्तर पौरस अंधकार राजवंश जालीदेवी ज्योतिमय आलोक जनार्दन हे मते पास करे आउ अपेक्षा काहे की करू मणिमा आउ अपेक्षा काहे करू थोड़ी पर झियो लगई करी दीपालिया थर जाली दउ ना थोड़ी जाली दिउ तो मणिमा महाराज राजा दशरथ वंश रक्षा करबा पई विवाह करथिले 750 रांडी को कोठी आउ भगवान श्रीकृष्ण मध्य अष्टपाट वंशी संभाळीबाटा 1600 गोपंगरा पुणी माई राधा कोन सेते ये देखु ना रावण बाली कंस ए मन को ढेई उचनी जाऊ भेद बाबर रहिला दे एतु महाराज जलटा बहीगला बंध बांधीबटा मूर्खता महाराज बयस गड़ीगला नवजुवती फलटा फल संपूर्ण असंभव गोवर्धन नाय नवजुवती आनिबी पूरा तार मथार दे दिसी चूरा नवजुवती आनिबी पूरा पूरा आउ न रखबी अंधकार नवजुवती आनिबी पूरा एक सप्त रानी मु करिबी मोर वंश उज्जवल रखिबी रानी मुकरीबी मोर वंश उज्जवल रखिबी हाथ गढ़िबिनी चर चर नवजुवती आनिबी पूरा तुम्हें नहीं जानी आते मुही कही पार नवजुवती आनिबी पूरा देखी किए गोटे बाहर लगी जोड़े बाहर अच्छा जति मन आनंद है आउ गोटे 3 नंबर रे आनी महाराजा हमर कोन 100 बाहा बाबू ए तोड़ी अरे अपेक्षा कर तोड़ी अल्प समय अपेक्षा कर बड़े बड़े कौशले ए राजाटार स्वप्नटा को मो भाई के रुचि चोर मार खरीदेबी मो ना कोन कहि तोड़ी मो ना तोड़ी मा ए तोड़ी टिके नरम जाका जोठै पाइबी मुंडो गळे भीतर पसी जा महाराज रासो जो मु चमकी बोलिलो अरे रे आमको देखी चमकी पड़िल जे सविता रानी पुणी विव्रत हुई राजा को खोजुच कथा कौन ए किछि भित्तिरी कथा थिबो ना कोन से राजा जीवनानी को बहुत करी छथि दिकार बिचारी टिकांती तळे लुटी पड़ी ये महारानी बा हमर कांदु छथि हम टिके हाबुड़ी दे ए तोड़ी अरे जड़े नो कांदिले
ଆଉ ଜଣେ ବା ହସିବ କିପରି ତା ଛଡ଼ା କଇ ଫୁଲଟା ମଉଳିଲେ ସିନା ପଦ୍ମଟା ଫୁଟିବ ଆରେ ଗୋଟେ ସ୍ଥାନ ଖାଲି ନହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ସ୍ଥାନ ଉଚ୍ଚ ହେବ କିପରି ସବିତା ରାଣୀ ତାମାନେ ତୁମେ ମତେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଭିତରି କଥା କୋଉ କଥା ଭିତରି କଥା ମାନେ ମାନେ ତୁମରି କଥା ମୋ କଥା ମାନେ ଶାଗୁଡ଼ା ମାନେ ପରର ମାଂସ ଖାଇ ବସନ୍ତେ ଉଠରେ ଉଡ଼ନ୍ତେ ସେଇ ଉର୍ଦ୍ଧର ଆକାଶେ ହ୍ୟାଲୋ ହଁ ମା କ'ଣ ଏଟା ହଉଛି ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ମୋ ପାଇଁ ଏ ସୁଯୋଗ ଯଦି ହାତ ଛଡ଼ା କରିଦେଲୁ ଚାଣ୍ଡାଳି ହାତ ଉଠାରେ ସୁଯୋଗ ପଶିବନି ତମେ କ'ଣ କହୁଛ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି କିଛି ବୁଝିପାରୁନି କେମିତି ବୁଝିବି ସେଟା ମୁଣ୍ଡ ନା କ'ଣ ଆଉ କେମିତି କ'ଣ ସିଧା କଥା କହିବି ମାଲୁ କ'ଣ ରଜାଟାକୁ ଯଦି କଳେ ବଳେ କୌଶଳେ ବଶ କରିଦେଇ ପାରିଲୁ ଆଜି ଦାସୀ ହେଇକି ଅଛୁ କାଲିକି ମହାରାଣୀ ହେଇ ଚାରିଜନରେ ନ ବସିବୁ ଏ ଘଟଣା କିଏ କହିବ ନାଇଁ ତୋଳି ତୁମମାନଙ୍କ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ହୋଇ ଯାଇପାରିବି ନାହିଁ କେବେ ସେ ମାରଣ ଗର୍ଭକୁ ତା ଛଡ଼ା ମୁଁ ଜଣେ ନିରାଶ୍ରୟ ଆଶ୍ରୟ ନେଇଛି ନାନୀର ଚରଣୀ ମୁଁ ପାରିବିନି ତୋଳି ଜମା ପାରିବିନି ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ କହୁଛି କ'ଣ କହୁଛ ଯାହାହେଲେ ତୁ ଗୋଟେ ନିରାଶ୍ରୟ ଆଶ୍ରୟ ନେଇ ଏଠାରେ ପଡ଼ି ରହି ଆଉ କ'ଣ ତୋ କଷ୍ଟ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋର ସବୁଦିନ ଖାଲି ବୋହି ଯାଉଛି କ'ଣ ଆରେ ସବିତା ଆରେ ତୁମେ ଦୁର୍ବଳ ମାନଙ୍କ ପରି ମନା କାହିଁକି କରୁଛ ଆଉ କ'ଣ କରିବି ଆରେ ତୁମର ରୂପ ଅଛି ବଳ ଅଛି ଯୌବନ ମଧ୍ୟ ଅଛି ତା ଛଡ଼ା ଆମେ ପରା ତୁମ ପାଖରେ ଅଛୁ ଆରେ କଥା ଦେଇଛୁ ମାନେ ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ବସାଇ ଦେବୁ ରାଣୀର ଆସନେ ତୁମେ ମାନେ ମତେ ବସାଇବ ଯଦି ସେଇ ମହାରାଣୀର ଆସନେ ତାହେଲେ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମମାନଙ୍କୁ କଥା ଦଉଛି ତୁମକୁ ବସାଇବି ମୋର ମହାରାଜା କରି କିନ୍ତୁ ସେ ନପୁସ୍ତକ ରାଜା ରିପୁଚନ୍ଦ୍ରକୁ ନୁହେଁ ନାଇଁ କେବେ ନୁହେଁ ମୂଳ ତତ୍ତ୍ୱଟାକୁ ମୁଠେଇକି ଧରିଛି କଥାପଦକ ମନକୁ ପାଇଲା ମୋର ତା ଛଡ଼ା ସେନାପତି କ'ଣ ସେନାପତି ପୁଣି ସେନାପତି ଆସିଲା କ'ଣ ଛାଟକାଣ୍ଡ ରାମାୟଣ ଶେଷ ହୋଇଗଲାଣି ଏ ଜାଣିପାରିଲେନି ସୀତାଣ୍ଡିରାକି ଆଉ କ'ଣ କହିବି ନାଥ କହିକି ଧରୁନାହାନ୍ତି ହାତ ଥରେ ଠିକ୍ କହିଛି ସବିତା ଆସ ଆରେ ମୋ ପାଖକୁ ଥରେ ଆସ ମୋ ହାତରେ ଥରେ ତୁମ ହାତଟାକୁ ମିଶେଇ ଦିଅ ତାପରେ ଦେଖିବ ସବିତା ମୁଁ ହେବି ଏଇ ବଙ୍ଗ ଦେଶର ମହାରାଜା ଆଉ ତୁମେ ହେବ ମୋର ପାଟରାଣୀ ଆସ ସବିତା ଆରେ ଆସ ହେଲେ ତୋରି ଏ କଥାଟା କିପରି ସମ୍ଭବ ହୋଇବ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ତୋଡ଼ି ଜନାର୍ଦ୍ଦନ ହେ ମତେ ବାସ୍ କରି ତୋଡ଼ି ଇଏ ପୁରରେ ରହିଲା ଦିନଠୁ ତ ମୁଁ ସଦାବେଳେ ତୁମରି ପଛରେ ଗଲି ଏ ତୁମର ଶୁଭ ମନ ଆସିଲି ଆଉ କାହା ପାଇଁ କାମ କରି ତୋଡ଼ି ହେ ମତେ ମୋ ନାଁ ପରା ତୋଡ଼ି ଯୋଉଠି ଟିକେ ନରମ ଜାଗା ପାଇବି ସିଧା ମୁଣ୍ଡ ଗଳେଇ ଭିତରେ ବସିଯିବି ଏମିତି ମାତ୍ରାରେ ଘାଣ୍ଟା ଘାଣ୍ଟିବି ରାଜ ପରିବାର ଗଲା ଏ ତୋଡ଼ି ମୁଁ ମଧ୍ୟ ତତେ କଥା ଦଉଛି ତୋଡ଼ି କ'ଣ ଆରେ ଯଦି ତୁ ମତେ ଏଇ କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ କରିବୁ ମତେ ମଧ୍ୟ ବସାଇ ଦେବି କୋଉଠି ମୋର ମନ୍ତ୍ରୀର ଆସନେ ଶାଗୁଡ଼ା ମଣିଷ ଶାଗୁଡ଼ା